राउर मन के जोहार। मैं राजेश करकटा और राउर मन के सामने आज और एक बार आलो मैं और आज आवे के विशेष कारण काहे कि राउर मन सबे जाना था गोटा आसाम में एकन पंचायत निर्वाचन कर माहौल चला थे और जेहेतु हमने जानिल हमार आदि मन बहुत जुग से वोट देते आवा थे, लेकिन होता है हमार आदि मन सिर्फ वोटर हिसाब में है व्यवहार हो के आवा थन। और ई बार बहुत खुशी कर बात है कि ई बार पंचायत निर्वाचन में बहुत सारा हमार आदि मन प्रार्थी होय के उठन और बहुत सारा सिंबल है, काहे कि ई बार का जेठू इलेक्शन है वो इलेक्शन पंचायत लेवल का जेठू इलेक्शन है वो इलेक्शन में कोनो पार्टी सिस्टम ठू नहीं है, यानी कि बीजेपी हो বা অসম গণ পৰিষদ হওক বা কংগ্ৰেছ হওক বা যে কোনো অন্য দল ई बार कर पंचायत निर्वाचन में नाखे, बल्कि आदिम हिसाब में ई बार একটা একটা নিজৰ নিজৰ सिंबल आहे, चिन्ह आहे, उस चिन्ह कर भित्ति में है आदिम मन ई बार इलेक्शन लड़ा थन। तो हमार आदिम लागिन इठू बहुत समस्या कर बात हुई, विशेष करके जैसे पढ़ा लिखा नाखेन बागान कर या गांव का जैसे पढ़ा लिखा नाखेन उस सब ले तनिक समस्या हो पारे। सेकाले लगला कि एक छोटा मोटा वीडियो बना के लगे जाते राउर मन के इन्फॉर्मेशन देबोई और वो इन्फॉर्मेशन के जरिए तनिक राउर मन के वोट देख में सुविधा हुई। तो बात होला ई बार जेहेतु मैं कहा थो कि पंचायत लेवल का जेठू इलेक्शन है वो इलेक्शन में कोनो पार्टी का सिंबल ना है। तो बात होला एखान हमरे बेसी आदिवासी मन का देख पाती धानुक चियाड़िया है, कापलेट है, कठार है, कोबी है, जहाज है, ऑटो रिक्शा है, तो इरकम बहुत सारा सिंबल मन आहे। तो हमारा आदि मन ले तनिक दिकदार होई, काहे कि उ सब बहुत आगे से कोनो पार्टी के सिंबल में वोट देते हैं, जेरकम कांग्रेस हो, बीजेपी हो, एजीपी हो, तो एखान तो राइजर दल भी है जेडपीसी आंचलिक पंचायत लेवल में। एखान हमार आदि मन के बताए होई कि मेनली जे सब चिन्हा है एखान धारले धानुक चियाड़ी कर बात कहा तो धानुक चियाड़ी आदिवासी कर एक ठो सिंबल है के, तो आदिम मन ले तनिक उजू होई, काहे कि वो आदिम मन लगले जेहे रहो, काहे कि हमार आदिम मन तो एखन पढ़ा लिखा ना जे नाम टके पाड़ के हुआ सील मारबेन। तो आसानी बात से इनकम हो जल कि धानुक चियाड़ी सिंबल के देखले वो सब हुआ वोट दे देख पारे। तो बात होला कि बेलेग बेलेग चिन्ह मन भी तो हमार आदि मन उठेन, तो एखान निजर घर के आदि मन के निजरे घर के छोड़ा छोड़ी मन जैसे पढ़ा लिखा है के वोट देख लगे उठू हमार आयो आबा मन के बुझा के, काहे कि सब तो शिक्षित ना खेन पढ़े तो नहीं जान। एग्जैक्टली यदि मैं एखान धरले का प्लेट में उठो तो राजेश करकेटा इटा का प्लेट चिन्ह है के हिया है वोट मारबे, ई टाइप के अगर हमार छोड़ा छोड़ी मन अपन आयो आबा मन के सिखाबेन तो उस सब ले बहुत आसानी हुई। नहीं तो आदिम के देख इच्छा रहले भी वोट इच्छा देख रहले भी वो जो चिन्हा है वो चिन्हा डाके वो सब माने खोजते खोजते देरी हो जाए आरो बेलेग जगह में ये वोट मारा जाए। मोर अनुरोध है जैसे हमारे समाज में शिक्षित युवक युवती हैं छात्र संस्था है तो उस सब ई सिंबल मन के अपन घर परिवार हो या गांव के आदि मन के बुझाक दरकार है। जेहेतु इलेक्शन का दिन समय है तो सजागता कर ले डेफिनेटली आदि मन बुझ पाবেন और उस सब ले सही प्रार्थी के वोट देख लगी इजी हुई। तो इठू एक पार्ट रहे कि सही प्रार्थी के सही सिंबल के जरिए हम आदि मन का रकम वोट देবেন और ई सिस्टम के ठीक करके होले হয়তো আমার ছাত্র সংগঠন বা आसे पासे के যেসব শিক্ষিত যুবক যুবতী हैं वो सब हमार अशिक्षित माए बाप मन के सहाय करे पारबेन और सही प्रार्थी एक जन उस सब के इच्छा से चुनाई हुई, नहीं तो भूल क्रमे बेलेग ठिन भोट चल जाए और उठू एक হয়তো उकर आदिम ठुकेर लॉस हो पारे বা हमार समाज के लॉस हो पारे। तो इठू एक बात रहे। और द्वितीय एक बात इठू है कि हमार आदिम मन इलेक्शन समय में पैसा कर पीछे भागे ना, माने कोनो पार्टी বা कोनो आदिम যদি 500 টাকা দিয়ে দিলা হলে उखे भोट देবেন। तो ई सिस्टम ठू नी होए लगे, काले नी होए लगे काहे कि 500 टाका कर विनिमय में हमरे 5 बछर ले बिक्री हो जाए। जेहेतु उ प्रार्थी अगर 500 टाका आदि मन के पैसा देते है एक ठू वार्ड में, तार माने एक ठू वार्ड में नहीं हलो 500 से 800 भोट हो पारे। तो तो उतना आदमी के यदि वो 500 500 देते, तार माने एक बहुत एक अमाउंट हो जाए और वो अमाउंट प्रार्थी जन हिसाब में राखी जे मैं ई वार्ड में इतना जन आदमी के पैसा दे हूँ और ये सब पैसा ले के है मोके वोट देहन। तो पहले बात होला कि वो गांव में जो सब डेवलपमेंट कर काम रही, वो काम मान से হয়তো কামটাকে ভাল नहीं करके उ का करी, उ पैसा मन के पहले निजर जैसे इन्वेस्ट कर रहे जीते में, तो उ पैसा मन के उ रिकवरी करे। और जखन तक रिकवरी नहीं हुई, सेखन तक आदि मन के डेवलपमेंट नहीं हुई। और जेठू आज तक हमार समाज में चलते हैं। आज यदि हमरे बहुत भीतर भीतर आदिवासी गाँव वाले जब, तो हमार रास्ता पुलिस सब बिल्कुल ভাল नहीं है, काहे कि हमार समाजे में किछुमन ऐसन ऐसन आदमी हैं जेठू गांव के नाम में एक पैसा लगन और वो आदि मन के गिरवी रख देन। तो मैं उसन व्यक्ति सबसे राइज मन के अनुरोध करन, बाइच के रहबा और निजर भोटटाके निजर जेठू चॉइस है, उ व्यक्ति के भोट देख लगे और पारले केकरो अंडर में नहीं, डायरेक्ट निजे प्रार्थी संगे बात करा और निजर जेठू डिमांड है, वो डिमांड होके बात करबा। और आज के समय अगर कोनो प्रार्थी और मन के गाँव में आवत हैं, तो सबसे पहले पूछे का है जे तोय हमार ले का करबे। जैसन कि हो गया एमरेगा के राशनी मन, हमरे जेहेतु गोम प्रार्थी, हमार बहुत महिला मन बागान काम मन नहीं जान बा घरे रहत हैं, तो एमरेगा के राशनी में आज के टाइम में बागान हाजिरा से भी मतलब 250 टका से बेसी हाजिरा है, तो हुआ तो 100 दिन कर काम है। अगर वो एमरेगा कर काम में अगर आदि मन जात हैं, तो बागान से तो बेसी दरमा पात हैं। तो ई आसनी माना है, 14 फाइनेंस माना है बा अन्न सुरक्षा योजना माना है, माने रेशन कार्ड है, वृद्ध पेंशन है, विधवा पेंशन है, तो पंचायत में बहुत रकम के आसनी है जे आसनी से हमरे हमार समाज हो बा घर के उन्नति हो पारे। तो राउर मन से अनुरोध करन कि जे सब पंचायत के निर्वाचन में उठन, वार्ड मेंबर हो बा आंचलिक पंचायत हो बा जेडपीसी हो, उ सब हमार लागिन का कर देबन, उ चीज के पहला प्रश्न पूछे का है। पारले निजो निजर वार्ड मन के भी दाबी एक ठो लिख के उ प्रार्थी मन के लिख के देख लगे और उ सब से एक रिसीव कॉपी लेक लगे, ताकि वो जीतल पीछे वो काम मन हमार होक लगे। तो इठू एक ठो बहुत बड़का है। अगर हम जखन तक प्रश्न नहीं पूछबै, सेखन तक उ सब हमरे के ठकते रहबन और उ सब सोचबन कि यदि मन कोनो नहीं जानन और नहीं जाने कर फायदा उ सब ले पारे। तो प्रत्येक वार्ड में एक ठो दाबी बनाए के अपन दाबी मन के प्रार्थी मन के देख लगे, रिसीव कॉपी लेके लगे, ताकि वो जीती जखन, सेखन हमरे उ दाबी मन के देखे लगे जे राउर एक ठो वादा कर रहा, आज का होलक। तो ई पार्ट में मैं इटा कहे खोजन, राउर मन पैसा के पीछे नहीं भागा, निजर गांव में जेटा समस्या है, वो समस्या मन के दाबी हिसाब में प्रार्थी मन के देवा, ताकि हमार गांव के रास्ता पुदली, इलेक्ट्रिसिटी बा पानी जुगान हो बा नाला, जैसे पानी मन होल तो नाला बने के लगे, एमरेगा आसनी, 14 फाइनेंस, पीएमवाई घर माना है, तो स्कूल घर होए पारे, तो आंगनबाड़ी सेंटर होए पारे। तो ई चीज मन निजर गांव में आने के लागिन होले हमरा निरपेक्ष भावे वोट दे होई, माने कि केकरो से पैसा नहीं लेके हमरा जखन वोट देबो, सेखन है ओके हमरे दम से कहे परबे कि तोर ठन से एको टका पैसा हमरा नहीं लेही और तोके वोट देही, तो हमरे के दाबी मन के पूरा करे के। अगर पैसा ले ले लेथी, तो तार माने हमरे बेचाई जाथी और 500 टका के विनिमय में 5 बछर लागिन हमरे जीरो हो जाती, माने कोनो नहीं पाइल। जेरकम हमरे बागान में सरकारी आसनी बहुत कमती पाइल, काहे कि जेहेतु मैं बागान में जन्म ले हूँ, तो वोटिंग टाइम में मैं देखन लाइन लाइन हाड़ी भी चलेला, पार्टी बाटेला हाड़ी मांस, कहाँ कहाँ तक गहरी भी मोराइना पार्टी हल। भोट देख कर आगे कर रात में बा जे दिन भोट चलल, से दिन भी किसुमान घर लाल वो सब सब रेडी रहल पार्टी हिसाब में और हुआ जाए जाए के आदि मन हानिया दारू पियन, मांस पियन आरो निशा निशा जाए के भोट देन। तो उसन में बहुत उनके कैंसिल भी होला और मद खाए के यदि मैं भोट देम, निश्चय ओटा मोर गलती होई। तो ई चीज मन से आदि मन तनिक दूर में रहे लगे। ई चीज मन के देखे के लगिन हमरे समाज के जे सब शिक्षित युवक युवती है, उ सब दायित्व लेके लगे हो बा हमार समाज के जे भी यही इके यदि हम तनिक तनिक काम मान के करबो, तो निश्चय हमार हमार समाज लागिन बेनिफिट होई। आखिर में एक ठो मेन मुद्दा और मेन बात कहे के अबे, काहे कि जेरकम मैं कहलो। ई बार बहुत ज़्यादा हमार आदिवासी मन इलेक्शन में प्रतिद्वंदिता कई हैं और बेलेग ZPC बा आंचलिक पंचायत जे सब आहेन, तो वो सब तो पार्टी लेवल कर हो गला। आंचलिक पंचायत का सिंबल रही, BJP हो, AGP हो, राइजर दल हो, कांग्रेस हो, ZPC कर भी सेम हर कम रही। लेकिन वार्ड में इस सिंबल मन नहीं रही। लेकिन वार्ड में बहुत ज़्यादा ये बार हमारे मन उठन। तो सबसे पहला बात है कि हमरे के यदि अधिकार लेके है हले हमार दिन के जिताए होई। जेहेतु हमरे देखा थी, हमार किछुमान टी ट्राइब के नेता मन बहुत दिन से मंत्री होई आहेन, কিন্তু हमार आदिवासी लागिन कोनो नहीं करे। तो मैं सोचन ई बार बहुत आदिवासी मन प्रतिद्वंदिता कई हन और उ आदि मन के पहला जीतक लगे, जेहे पार्टी के न हो। पहला हमार दिन के जखन जिताबो, सेखन है उ हमार लगिन मात माती। और जेहेतु हमार समाज से उ आगे बढ़ है, तो हमार समाज के स्थिति के बेहतर उ जानेला। सेकार ले हमरे जे जेकर जिताबोई, तो हमार ले भी काम करी और बेलेग बेलेग जाइत लाई भी उ बेहतर काम करी। तो ई बार का भाल मौका है कि हमरे ई पंचायत इलेक्शन में ज़्यादा से ज़्यादा हमार आदमी मन के वोट देबो, जेहे दल में न हो, ओके वोट दे के जिताबोई, ताकि हमरे ई जीत के जखन बहुत ज़्यादा जिताई होई, सेखन हमार कॉन्फिडेंस लेवल, हमार आदमी के कॉन्फिडेंस तो बढ़ी और आने वाला 26 के जो निर्वाचन है, MLA election, उ MLA election में जेहेतु हमरे जाना थी, हमार बाटे से एक ठो राजनैतिक दल एक ठो बहुत स्पीड से ग्रो अप करत है। एखन समय है, तो अगर ई निर्वाचन में हमरे यदि सपोर्ट पावा थी, तो निश्चय 26 में हमार 5-6टा जखन MLA होबेन, तो उ MLA के जरियते जखन सरकार के MLA कमती होबेन, तो निश्चय के MLA के दरकार होएला और ओहे टाइम हमार ई राजनैतिक दल के जे सब MLA हन, उ MLA सब सपोर्ट करके सरकार गठन करे में मदद करबेन। और ओहे टाइम में एक ठो एग्रीमेंट होए पड़े, जे सब हमार समस्या है के माटी पट्टा, दरमा बढ़ाए, ST बा और बहुत केटा दाबी है, जे सब के हमरे ओहे सरकार बना के टाइम में जेटा एग्रीमेंट होई, सेखने हमरे ओके हासिल करे के पारबो। तो इठू फर्स्ट स्टेप है के हमार आदिवासी मन के हमरे जीते के लगे, ताकि आने वाला 26 के जे ठू MLA election है, उ इलेक्शन में एटलीस्ट 5टा MLA हमरे आसाम से अगर जिताबो, तो मोके लागल आने वाला समय हमार होई, आदिवासी मन के होई। और जेहेतु आदिवासी के जनसंख्या बहुत है, तो उकर हमरे फायदा लेके लगे। और वो फायदा ठू कहाँ होई? राजनीति में होई। आंदोलन एक ठो बेलेग चीज है, राजनीति ठो बेलेग चीज है। आंदोलन आदमी के जागृत करल, किंतु राजनीति जखन एक आदमी खड़ा हल, पावर रहल, उ आदमी के देख कर कैपेसिटी रहल। तो हमरे राजनीतिक में खन आवा थी, बहुत भाल लक्षण है के और हमरे के अगुवाई लगल और 26 के टारगेट करेल और हमरा शक्तिशाली से एकत्रित होके जखन अगुआ जबै, 26 में निश्चय लाभालाभ होबै और हमार हमेशा समाधान है। तो आइज ले राउर मन के ई बात मन रखलो राउर मन ठिन। आशा करत हो राउर मन मोर छोटो वीडियो के शेयर करबा अगर ভাল लगलक तो, और कमेंट भी करबा, ताकि मैं और चीज़ मन के स्टडी करके विषय मन में वीडियो बनाए पारम। तो आज लगन इतना ही। मैं राजेश राउर मन से विदाई लेत हूँ। जोहार, जय आदिवासी।